जय जोहार संगवारी हो, आप मन ला दिखावत हन दौड़त भागत जम्मो छत्तीसगढ़ के वो घटना दुर्घटना ला जोन सरोकार करथे आप सब्बो ले। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह भक्त माता कर्मा जयंती अउ मुख्यमंत्री कन्या विवाह योजना के कार्यक्रम म शामिल होए बर पहुंचिस बस्तर। छत्तीसगढ़ म मौसम म आइस बदलाव, कतको जिला म मौसम विभाग करिस अलर्ट। महासमुंद म किसान मन ला धान के भुगतान नइ करे म राइस मिल के होइस नीलामी। गौ तस्कर मन के होइस भांडाफोड़, दुर्ग भिलाई म ट्रक के पंचर होए ले पुलिस प्रशासन करिस कार्रवाई। बिलासपुर म इंस्टाग्राम रील बनाए के चक्कर म छत ले गिर के युवक के होइस मौत। छत्तीसगढ़ के कई जिला मन म बेरोजगारी भत्ता पाए बर रोजगार पंजीयन कार्यालय म लगिस युवा मन के नकतेज भीड़। महासमुंद के लगभग 12 टन भूसा लेके उड़ीसा जवइया ट्रक ल सिघोड़ा पुलिस करिस जब्त। अंबिकापुर म अवैध संबंध के शक म पति ह करिस पत्नी के कुल्हाड़ी मार के हत्या। एक सूत्री मांग ल लेके महासमुंद म पंचायत सचिव मन के अनिश्चितकालीन हड़ताल दूसरा दिन भी जारी। जगदलपुर स्टेशन म आधुनिकीकरण के सेती नाइट एक्सप्रेस ला छोड़ के 23 मार्च तक कोनो यात्री ट्रेन नइ चलय। छत्तीसगढ़ स्वामी विवेकानंद तकनीकी विश्वविद्यालय के छात्र मन बीटेक के पढ़ाई के संगे संग कृषि के सर्टिफिकेट कोर्स घलोक कर सकही। जांजगीर म फाइनेंस कंपनी के ब्रांच मैनेजर के घर म होइस 45,000 के चोरी, पुलिस ह लगे हे जांच म। महासमुंद म बिहान के महिला मन ह मानदेय बढ़ाए के मांग ल लेके प्रशासन ल सौंपिन ज्ञापन। बलौदाबाजार म बेकाबू कार अउ बाइक के टक्कर म एक के मौत, बाइक सवार महिला घायल। कोरबा म 4 दिन के नवजात लइका ल खांसी के दवाई के बदला म पिला दिस कीटनाशक, लइका के हालत गंभीर। बालोद म साइबर सेल ह झारखंड के आरोपी मन ल करिस गिरफ्तार, घिना विद्यालय के प्राचार्य संग करत रिहिस फ्रॉड। छत्तीसगढ़ के एम्स म लगिस नार्को टेस्ट मशीन, अब प्रदेश के पुलिस ल नइ लगाए पड़ही दूसर राज्य के चक्कर। भारत ल हिंदू राष्ट्र बनाए के मांग बर रायपुर म होही महासभा, छत्तीसगढ़ ले होही शुरुआत। साउथ के सुपरस्टार रामचरण ल छत्तीसगढ़ आए के न्योता, मुख्यमंत्री के सलाहकार करिन भेंट। त ए रिहिस हमर आज के दौड़त भागत समाचार। अपन भाखा म अपन प्रदेश के खबर जाने बर सब्सक्राइब अउ लाइक करो हमर चैनल उतलंघा न्यूज ला। उतलंघा न्यूज, the fusion talk, समाचार ला सगा बना ले। यूट्यूब न्यूज चैनल, अब सब्बो के आही बारी, मोबाइल मा खुसर गे चिंगारी। उतलंघा के the morning Tide, सुकवा पहाती, आज के राशिफल, योग ध्यान के संगे संग सुग्घर बिहनिया के नवा रंग। सोर संदेश, the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा मा खबर बर रहो बेसबर। जिहां समस्या हे, उहां हे निदान, दुनिया हे अनजान, तेखर सेती रहिथे परेशान। उतलंघा के उधेड़ बुन, उधेड़ दिही समस्या के जड़ ला जड़ से। उतलंघा न्यूज के रंधनी, the गाउमेंट, खाऊ खजाना, रंग रंग के स्वाद बर मन लपलपाए, बता आज का का खाए जाए। बहुत तेजी से जन जन से जुड़ैया उतलंघा न्यूज के एक निर्भीक प्रस्तुति मेडली, खदर मसर, दू टूक बात करके धुर्रा उड़ा दिही, संसो टेंशन ला ठिकाना लगा दिही। उतलंघा न्यूज के the prologue कोट का बाबू काम बोलता है, मिलो ओखर से जेन जीना सिखा दे, नवा रद्दा दिखा दे, हमर मिलना आप मन बर प्रेरणा। वर्ल्ड वार माथी उतलंघा के खिबेड़ खाबड़ मा होही राजनीतिक घमासान, ले जाही सबके खबर। उतलंघा के सोशल मीडिया, ना ओला कहो ना एखर सुनव, हमर से जुड़व अउ आगे बढ़व।